तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के हमर आज के एक ठोक व्लॉग में। अउ कैसे हो संगवारी हो? आशा करता हूँ आप मन एकदम स्वस्थ अउ मस्त हो। अउ बिहनिया बेरा के राम राम। तो संगवारी हो, आज हमर घर के सेकंड ढलाई हवय अउ मैं ह फिलहाल के लिए अभी मैं ह फर्स्ट वाला, पहला वाला छत में खड़े हवो। अउ ओदे सूर्य देव दर्शन दे दिहे हवय, देख सकता आप मन ह। अउ ये हमर गार्डन घूमे के जगह हरे ये। अउ दाऊ जी ह, मैं सोक नहीं उठे रहे हूँ तब के तो आए हवय, देखता हूँ का करत हे। चलो आप मन ला दिखात हूँ, एमा मैं चढ़ सकूँ कि नहीं चढ़ सकूँ पता नहीं। मैं चढ़ जाऊँ यार, मैं चढ़ जाऊँ एमा। का करत हस वैसे? हाँ? बिजली पाइप फिट करत हो, बिजली पाइप। ले ओकर मन के ढलाई वाले लेबर मन के आज पहली पाइप ला बिछा के रखत हो। ऐसे? तार एक कन आ गया, एक कन मोला हे देना हुक। तकरे से मैं नहीं आत रहे। Hook, hook.